ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಇಂದು ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿ ಈ ಸಂಕಷ್ಟಹರ ಚತುರ್ಥಿ ಶುಕ್ರವಾರದ ದಿನ ಬಂದಿರುವುದು ತುಂಬಾ ವಿಶೇಷ ಲಕ್ಷ್ಮಿ ಮಾತೆಯನ್ನು ಹಾಗೂ ಗಣೇಶ ದೇವರನ್ನು ಒಟ್ಟಿಗೆ ಆರಾಧಿಸಿದರೆ ಹಲವಾರು ಶುಭ ಫಲಗಳು ದೊರೆಯುತ್ತವೆ ಹಾಗಾಗಿ ಇಂದು ನಾವು ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮೀ ಗಣೇಶ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಸಂಕಷ್ಟ ಹರ ಚತುರ್ಥಿಯ ದಿನ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಲಕ್ಷ್ಮಿ ಮಾತೆಯ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಅಪಾರ ಧನ ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಬಡತನ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ವ್ಯಾಪಾರದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ ಗಣಪತಿ ದೇವರ ಕೃಪೆಯಿಂದ ದುಷ್ಟಶಕ್ತಿಗಳು ನಾಶವಾಗುವುದು ಮಾತ್ರವಲ್ಲದೆ ಸಂಕಷ್ಟಗಳು ನಾಶವಾಗಿ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಇಂದು ಗಣಪತಿ ದೇವರಿಗೆ ತಪ್ಪದೆ ಇಪ್ಪತ್ತ ಒಂದು ಗರಿಕೆ ಹುಲ್ಲನ್ನು ಇಡಿ ಹಾಗೂ ಗಣೇಶ ದೇವರ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬದ ಹೆಸರಲ್ಲಿ ಹಣ್ಣು ಕಾಯಿಯನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಬನ್ನಿ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಬೆವರು ಸಾಲೆಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದೆ ಬಿಸಿಲಿನಿಂದ ಬರುವ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಗುಳ್ಳೆಗಳನ್ನು ಬೆವರು ಸಾಲೆ ಎಂದು ಕರೆಯುತ್ತಾರೆ ಈ ಗುಳ್ಳೆಗಳು ಕೆಂಪಗಾಗಿರುತ್ತವೆ ಹಾಗೂ ಈ ಗುಳ್ಳೆಗಳಲ್ಲಿ ಉರಿಯೂ ಇರುತ್ತದೆ ನಿಮಗೆ ಈ ರೀತಿಯ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದರೆ ಅಥವಾ ಬಂದರೆ ಅಕ್ಕಿ ತೊಳೆದ ನೀರಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ರೋಸ್ ವಾಟರ್ ಅನ್ನು ಹಾಕಿ ಬೆವರು ಸಾಲೆ ಇರುವ ಭಾಗವನ್ನು ತೊಳೆಯಿರಿ ಈ ರೀತಿ ಮೂರರಿಂದ ನಾಲ್ಕು ದಿನಗಳ ಕಾಲ ಮಾಡಿದರೆ ಬೆವರು ಸಾಲೆ ಗುಣಮುಖವಾಗುತ್ತದೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಮೊದಲನೇ ಬಾರಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಓಂ ಲಕ್ಷ್ಮೀ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ ಓ ॐ गणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय श्री गणेशाय नमः श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः नमः लक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्री लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेश नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशाय नमः ॐ लक्ष्मी गणेशाय नमः ॐ श्री लक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय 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 नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्री लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्री लक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय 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 नमः नमः श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्री लक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्री लक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशाय नमः ॐ लक्ष्मी गणेशाय नमः श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ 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 श्री लक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्री लक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मी गणेशाय नमः ॐ लक्ष्मी गणेशाय नमः ॐ श्री लक्ष्मी गणेशय नमः ॐ लक्ष्मी गणेशय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ श्री ी लक्ष्मी गणेशाय नमः ॐ लक्ष्मी गणेशाय नमः ॐ श्री लक्ष्मी गणेशाय नमः ॐ लक्ष्मी गणेशाय नमः श्रीलक्ष्मीगणेशाय नमः ॐ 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 श्रीलक्ष्मीगणेशाय नमः